हाणे रुकंदासीं मधे जी जो ज़मीन जी मालिकी तां जुड़ेजा ऐं दल बिरादरी जी ॿिनि में खूनी तकरार तां 5 ॼणनि जे मारिजण खां पोइ माहौल सोगवार थी वियो आहे जॾहिं त धुरियूं मोर्चाबंद आहिनि। ॿिनि मक़तूलनि सनाउल्ला दल ऐं अब्दुल वहाब दल जा मड़ ॻोठ नए अमरोट में हथियारनि जी छांव में दफ़नाया विया आहिनि। अहम ख़बर है पहुचाई पिया मधे जी मां जिथे ज़मीन जी मालिकी तां जुड़ेजा ऐं दल बिरादरी जे ॿिनि धिरियुनि में खूनी तकरार तां 5 ॼणनि जे मारिजण खां पोइ माहौल सोगवार थी वियो आहे जॾहिं त धुरियूं मोर्चा बंदि बणियल आहिनि। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। मधे जी मां असां सां लाइन ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल हकीम सेतो। जी हकीम, आगाह कजो हिन वक़्तु इलाइक़े जी छा सूरत हाल आहे? जी अब्दुल हकीम, आगाह कजो मामले बाबति। मदीने में दल बिरादरी पारां घेरे में क़त्ल थी वियल सनाउल्ला दल ऐं अब्दुल वहाब दल जे तदबीर बाद तकरार में रोड ते रिकॉर्ड विझी धाणो लॻाए छॾियो आहे। ॾाढी बीच वियो आहे। धाणे दौरान सर्वे पुलिस ऐं पंहिंजा बिरादरी नाज़िर सख़्त नारेबाज़ी करे रहिया आहिनि। मीडिया में ॿुधायो त जेॾी तव्हांखे FIR में मुलविस साहब गिरफ़्तार न कया वेंदा तेसिताईं धाणो जारी रहंदो। होॾां जेको आहे धाणे वारी जॻह ते SSP ASP शिकारपुर फज़ल शाह जी जेको आहे पहुची वियो आहे। हिनखे धाणे दौरान जेको आहे ख़ातिरी कई आहे त रोड खोलियो जल्द जी जवाबदार गिरफ़्तार कया वेंदा। वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।